छोकिरी असांजी ज़िंदगी जी ज़मानत आहे। इन करे जेसीं ताईं हीअ असांखे आज़ादु नथा कनि इन छोकिरीअ जो कंहिंखे बि ॾसु न ॾिजे। तूं बेफ़िक्र थी चाचा, हाणे मां रेज़न वारनि जे धोखे ऐं फ़रेब में अचण वारो न आहियां। हिकु चक्कर मां हुन जे धोखे में अची चुको आहियां। हाणे उहो बार बार मूंखे धोखो नथा ॾेई सघनि। उन सां त असां उन ई ॾींहुं रिश्ता ख़तम करे छॾिया जंहिं ॾींहुं उहा घर खां निकिती हुई। पुट मुंहिंजे करे पुंज जी इहा ग़लती तोखे माफ़ करणी पवंदी। अमा उन ग़लती न आहे कई, पंहिंजे मौत खे दावत ॾिनी अथई, मौत खे। पर जेकर कहिड़े बि तरीक़े सां तो अदीअ खे बचाइण जी कोशिश कई त मां पाण खे पूरो करे छॾींदुमि। बाक़ी बेगरतन वारी ज़िंदगी कोन जींदुसि। जे मुराद जे सिर्फ़ ॿिनि हमराहनि खे रज़न पाण वटि कैदी बणाए छा थो सम्झे त हुन मुराद खे हाराए छॾियो आहे? शायदि हुनखे इहा ख़बर न आहे त सूबेदार खे मोही झलियो हो, तॾहिं हुन मुराद जो केस वठण खां इनकार करे छॾियो। पर हाणे हिन रज़न ओॾे ओठ खे पंहिंजी औकात ज़रूर ॾेखारींदुसि। सोप सीरियल डोलाप हाणे तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।